तो संगवारी हो, बहुत ही प्यारा से जगह है, बहुत ही प्यारा। अरे। तो संगवारी हो, मैडम जी हमारे साथ मौजूद है, इकरे गुड़िया है। आपका नाम? तो संगवारी हो, देख सकते हो, ये जो घर दिखाई देत हे आप मन ला, ये घर गुड़िया के हरे वो स्कूल, यही हरे वो स्टेज जहाँ पे गुड़िया कार्यक्रम देथे। हमारे साथ मैडम जी भी मौजूद है स्कूल के। और आपके का नाम है मैम? संध्या दरियो। अच्छा, तो हमन ला वो गुड़िया से मिलना रहिस हे, जे बहुत ही अभी ज्यादा वायरल हवे। अच्छा, यही हरे? यही है। का नाम है नोनी तोर? ये वीडियो बहुत ही ज्यादा वायरल होवत हवे छत्तीसगढ़ के अंदर। मुझे तो पता ही नहीं था। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर नाम है शिवम। और संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके जवैया हूँ चारामा के पास एक गांव, जहाँ से एक छोटी सी बच्ची वायरल होवत हवे। तो पहले अपन वीडियो क्लिप देख लो। संगवारी हो, ये तो रहिस अपन छत्तीसगढ़ के बच्ची। तो कहाँ के रहवइया है, का नाम है, कैसन फैमिली है, कैसन परिवार है, सब चीज आप मन ला दिखाबो, बातचीत करबो। तो चलो आज की वीडियो शुरू करते हैं। वही गांव की है कि? हाँ, वही गांव की है ना? हाँ। कौन सा चैनल है भैया? बता दो। एसके गजपाल यूट्यूब चैनल। ठीक, तो संगवारी हो, चलो यही आसपास के हवे छोटी सी बच्ची और मोर साथ कैमरा में है भाई दादू। और ये भाई मन बतावत कि यही के हरे। तो चलो हम मन आगे चलथन अब। तो संगवारी हो, बहुत ही प्यारा से जगह है। फाइनली गांव में पहुंच चुके हवन। संगवारी हो, भैया मन बतात हे कि दमकसा हरे, तो कसावाही करके लिखा रहिस भैया पोस्टर में। नेट हवे? हाँ? अच्छा, तो संगवारी हो, चलो अब हमन दमकसा चलथन यहाँ से। तो संगवारी हो, ये हरे कसावाही, अउ हमन ला जाना है दमकसा। भैया मन बताइस के गुड़िया हरे दमकसा के। तो चलो अब हमन निकलथन यहाँ से आगे दमकसा के लिए। तो संगवारी हो, फाइनली हमन दमकसा में पहुंच चुके हैं। ये देख सकते हो, बोर्ड में मेंशन है, और वो जो स्कूल जहाँ आप मन ला डांस करते हुए दिखाई दे रही सामने में है। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ। ये हरे वो स्कूल, ये डांस करत हवे, और ये हरे वो स्टेज। अच्छा, आप ही गुड़िया है। अरे। तो संगवारी हो, मैडम जी हमारे साथ मौजूद है, इकरे गुड़िया है। आपका नाम क्या है? संतोषी गोटी। संतोषी गोटी। और गुड़िया का नाम है? नम्रता गोटी। नम्रता। और ये वीडियो कब के रहिस हवे, का होवत रहिस यहाँ, बता हाँ ना, यहाँ ना, जब हम स्कूल में ना 15 अगस्त हमन मनात रहे, हाँ। तब के होना। अच्छा, 15 अगस्त के वीडियो हरे संगवारी हो। तो चलो गुड़िया से मिलाथन हमन ला। और आप मन स्कूल में काम वाम करथो कुछ? नहीं, मैं मितानिन हरों। अच्छा। अभी टीकाकरण से भी। अच्छा, तो नोनी अभी स्कूल में होही? हाँ, हाँ। तो संगवारी हो, चलो आप मन ला गुड़िया से, संगवारी हो, गुड़िया के घर के तरफ हमन जावत हवन और आप मन ला दिखाबो कि गुड़िया के घर कैसे हवे। ओकर गांव में हमन मौजूद हवन और ये हरे उकरे गांव। तो चलो हमन चल के दिखाथन। यही घर है दीदी आप मन के? तो संगवारी हो, देख सकते हो, ये जो घर दिखाई देत हे आप मन ला, ये घर गुड़िया के घर हरे। तो ये हरे नोनी के घर, कुछ इस प्रकार से। थोड़ा सा अंदर के व्यू आप मन ला दिखात हूँ। ये हरे वो स्कूल, यही हरे वो स्टेज जहाँ पे गुड़िया कार्यक्रम देत रहिस हवे। और मोर साथ कैमरा में है दादू भूपेंद्र भाई। तो संगवारी हो, हमारे साथ मैडम जी भी मौजूद है स्कूल के। और आपके का नाम है मैम? संध्या दरियो। अच्छा, तो हमन ला वो गुड़िया से मिलना रहिस हे, जे बहुत ही अभी ज्यादा वायरल हवे। अच्छा, यही हरे? यही है। का नाम है नोनी तोर? अम्बिका। तो संगवारी हो, हमन पूरा बातचीत करबो अभी सबसे। और ये देख सकते हो, यही वो लोकेशन है। और कार्यक्रम का होत रहिस मैडम? 15 अगस्त था। 15 अगस्त की तैयारी वहाँ पे होवत रहिस, मतलब 15 अगस्त मनात रहिन हवे। और बहुत ही सुंदर वीडियो भाई शूट कर रहिस हे, कौन हरे पता नहीं, पता करे के कोशिश करबो। वो पता है, वो ओकर बड़े भाई है। अच्छा, ओकर बड़े भाई है। हाँ। अच्छा, तो संगवारी हो, अभी कहाँ है ओकर बड़े भाई? वो शायद घर में है कि नहीं पता। अच्छा। वो खेत में, हो सकते हैं घर में। तो आप मन ला पता है कि वीडियो वायरल होवत हे? हाँ। तो कि वो करिस, हमला बताइस हे कि हाँ, हाँ। चाची, मैं ये तुम्हार गुड़िया के करे हैं, मोर बहनी के कहि के। हाँ, हाँ। तब हमला पता चलिस हे। हाँ, हाँ, ठीक। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में छोटी सी गुड़िया वायरल होवत हवे, वो ये हरे। और एकर वीडियो ला सब जनता मन बहुत ही ज्यादा पसंद करत हे, शेयर करत हे, यूट्यूब, फेसबुक में बहुत ही ज्यादा मया दुलार देवत हवे और यहाँ तक कि स्टेटस में भी शेयर होवत हवे। तो सबसे पहली ओकर मम्मी के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद। धन्यवाद। और हमर गुड़िया जो वायरल होथे ओकर टीचर जी भी हेवे, तो आपके भी बहुत बहुत स्वागत है। Thank you. तो आप मन के छोटे से परिचय दे देते हो। मैं प्राथमिक शाला दमकसा सहायक शिक्षक हूँ। जी, और आप मन के भी थोड़ा सा परिचय दे देते हो। मैं जो डांस करिस ना, ओकर मम्मी हरव। आप मन के नाम? और मेरा नाम संतोषी गोटी। जी। और मैं मितानिन कार्यक्रम में जी। ये गांव कौन से हरे, जिला कौन से हरे, बताते हो? कांकेर है। जिला कांकेर। जिला कांकेर। और ब्लॉक चारमा। जी। और ग्राम दमकसा। जी। पंचायत कसवई आथे। जी, जी। तो आप मन ला का पता है कि ये वीडियो बहुत ही ज़्यादा वायरल होवत हवे छत्तीसगढ़ के अंदर? मुझे तो पता ही नहीं था। मैं जब स्कूल आई ना दूसरे दिन, तब मुझे पता चला हाँ, हाँ। कि ये वीडियो वायरल हो रहा है करके, अच्छा लगा। जी, जी। और ये वीडियो बनाए कौन है, डाले कौन है? इसका भाई है, छोटा बड़ा भाई है। का नाम है गुड़िया तोर? जोर से बता दे। जोर से बता, जोर से बता। बोलो ठीक से। नम्रता। अउ पूरा नाम? नम्रता गोटी। तोर का नाम है नोनी? ते भी डांस करेस ना? हाँ। का नाम है तोर? नव्या गोटी। नव्या गोटी। तो संगवारी हो, यही दोनों नोनी मन हरे, देख सकते हो, आमने सामने रहिस हवे। और ए नोनी के डांस ला बहुत ही ज़्यादा पसंद करे जावत हवे। और का क्लास में पढ़थस नोनी? पहली। का का पढ़थस पहली में? बता बेटा। का का पढ़थस? का का पढ़थस, बता तो। अनार के पढ़थस का? अउ डांस करबे कि नहीं करस? अभी अभी एक डांस हुए शायद। करूंगी बोलती है। इसके पैर में फोड़ा वगैरह हुआ था। हाँ। मैं बोली, "नाच पाएगी बेटा?" हाँ। "नहीं नाच आएगा तेरे को।" "नहीं, नाचूंगी मैं," करके। ऐसे। अभी जो का डांस अभी अभी जो वायरल हुए ना, हाँ। का कहते हैं, आमा मऊ। हाँ, हाँ। वहाँ पर भी शायद अच्छा। कल परसों अभी कल परसों कार्यक्रम दिए हम लोग। अच्छा। यहाँ पर 50वीं वर्षगांठ मना रहे थे ना हमारे कसबही में। जी, जी। वहाँ पर भी दिए कार्यक्रम। अच्छा, तो आगे अगर बच्ची के लिए अगर ऑफर वगैरह आथे कहीं डांस वांस के लिए या कुछ भी के लिए, तो अपन भेजना चाहू कि नहीं भेजना चाहू? अब देखो, सोशल मीडिया के जमाना है। हम कथन कि हमार लइका आगे बढ़े, पढ़े लिखाई में भी, हर चीज में। जी, जी। हम दबाव नहीं डाला हमार बच्चा ला। कि अगर ओकर इच्छा है पर नाचना, नाचहूँ कथे, तो हम ओकर पर दबाव नहीं डाला। काबर कि ये बच्ची के जो फेस एक्सप्रेशन है, ये बच्ची के डांस है, वो सोशल मीडिया में बहुत ही ज़्यादा पसंद करे जाथे। तो हो ना हो कहीं से बच्ची के लिए ऑफर वगैरह बिल्कुल आही। तो का मन भेजू, नहीं भेजू? अब हम तो हाँ कथन, अब टीचर मन भी हैं, अब टीचर मन ले पूछो। अब भाभी के माता पिता टीचर ही हो गए ना। जी, जी, है ना? अब उनके उस समय की बात है, क्या होगा, क्या नहीं होगा। तो डांस करे बर जाबे नोनी? हैं? शर्माए नहीं, शर्माए नहीं। देखो इधर। इतनी देखो, देखो, वाला देख। का नाम है? नम्रता। और डांस करे बर जाबे कि नहीं जास? बाहर बाहर जाना होही तो जाबे? देखबो ना, टीचर मन जाही ना, टीचर है, मम्मी है, कैसे? फिर जाबे कि नहीं जास? नहीं। नहीं जाऊंगी मैं। अभी पहली क्लास में है ना, इसीलिए। तो संगवारी हो, छोटे से बच्ची है और उतना नॉलेज नहीं है ला, तो हमन बोलना चाहथन कि एकर टीचर है, एकर मम्मी रहे, तो आप मन बिल्कुल से प्रयास करहू कि बच्ची आगे तक जा सके, काबर कि अभी सोशल मीडिया के ज़माना है और बहुत ही ज़्यादा वायरल हो चुकी बच्ची, तो कहीं ना कहीं ऑफर आही, तो आप मन बिल्कुल एला आगे बढ़ाए के कोशिश करो। ठीक है, हमर संग जाबे नहीं, वो घुमाए लेगहूँ तोला चॉकलेट। और मैं जाऊंगी तो जाएगी? मैडम के साथ जाएगी? जाएगी? कैसे बेटा? संगवारी हो, शर्माथे बच्ची ह। तो ये रहिस छोटे से परिचय। और कुछ बोलना चाहत हो मैडम आप मन ह? मैं क्या बोलूँ? नहीं, नहीं, कुछ नहीं। अतना मया दुलार देथे संगवारी मन ह, आप मन के जो स्कूल के छोटी से बच्ची है, है ना, ओला तो सोशल मीडिया में इतना वायरल है, तो कुछ ओकर लिए बोलना चाहू आप मन ह? क्या है, अब चल इस बच्ची के माध्यम से यूट्यूब में तो हम लोग का स्कूल आ रहा है, तो बहुत ही अच्छा लग रहा है हमें। जी, जी। और कुछ नहीं बोलूँगी। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू। बच्ची से मिलाए के कोशिश करे हूँ, गाँव ला भी खोजे के कोशिश करे हूँ, पता तो नहीं चलिस, बट बहुत ही ज़्यादा मुश्किल से खोजे के कोशिश करे हूँ। और ये जंगल क्षेत्र हरे, जंगली क्षेत्र से कोई बच्ची अगर वायरल होवत हवे, है ना, सोशल मीडिया में उभर के आथे, तो बहुत बड़े बात है। और देख सकते हो, स्कूल के सब लइका मन भी मौजूद हवे। बोलो भारत माता की जय। बहुत ही ज्यादा उत्साह है बच्चा मन में। तो कैसे लगिस वीडियो आप मन ला कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू, और अगर वीडियो अच्छा लगिस वीडियो लाइक करहू। ये छोटी सी बच्चे के लिए आप मन वीडियो ला शेयर करहू, लाइक करहू और कमेंट करके जरूर बताहू कि कौन कौन वीडियो देखे हो, कौन कौन वीडियो देखे मजा आइस हे। तो मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।